सिंध यूनाइटेड पार्टी के सरबराह सैयद जलाल महमूद शाह चयो आहे त खेनि मर्कज़ ते यकीन न आहे। वफ़ाक़ जेकॾहिं समूरनि क़ौमुनि खे बराबरी जे बुनियाद ते हक़ ॾिए हा त मौजूदा सूरतहाल पैदा न थिए हा। नेशनल पार्टी जे अॻवान ऐं मीर गोस बख्श बज़ंजे जे वेझे साथी हाजी यूनिस बलोच कराची में हैदर मंज़िल ते सैयद जलाल महमूद शाह सां मुलाक़ात करे पंहिंजे साथियुनि समेत SUP में शामिल थियण जो ऐलान कयो। मुलाक़ात दौरान गुलाम शाह ऐं ॿिया अॻवान पिण मौजूद हुआ। मुलाक़ात बाद प्रेस कॉन्फ्रेंस कंदे सैयद जलाल महमूद शाह चयो त बलूचिस्तान जी सूरतहाल बि नाइंसाफ़ियुनि सबबि आख़िरी हद ताईं पहुची चुकी आहे। हुन चयो त बाइख्तियार माण्हुनि मुल्क खे हक़ीक़ी वफ़ाक़ी पाकिस्तान बणाइण लाइ किरदार अदा कयो त SUP बि उन में हिसो वठंदी। सैयद जलाल महमूद शाह चयो त हुक्मराननि अञा बि क़ौमुनि खे हक़ न ॾिना त मुल्क खे नुक़सान पहुचंदो। हुन चयो त मौजूदा वफ़ाक़ी सरकार अवाम जी नुमाइंदगी नथी करे। सैयद जलाल महमूद शाह कराची में रहंदड़ समूरनि बलोचनि खे SUP में शामिल थियण जी दावत ॾींदे चयो त कराची में अमन जी ज़मानत क़ौम परस्त धुरियूं आहिनि। SUP सरबराह चयो त ईंदड़ आम चूंडुनि में क़ौम परस्त हिक ई प्लेटफॉर्म तां चूंड विढ़ी कामयाबी माणींदा। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे हाजी यूनिस बलोच चयो त मौजूदा सूरतहाल में सिंध यूनाइटेड पार्टीअ खां वधीक मुनासिब ॿियो को बि प्लेटफॉर्म न आहे। हुन चयो त हुक्मराननि क़ौमुनि खे गॾु करण बदिरां विरहाए छॾियो आहे जॾहिं त हू सिंध ऐं बलोचिस्तान खे अॻ जीअं मुतहद कंदा। हाजी यूनिस बलोच चयो त लियारीअ जो बलोच बि सिंध ॼाओ आहे। उन करे समूरा बलोच सिंध जे हक़ लाइ सैयद जलाल महमूद शाह जो भरपूर साथ ॾींदा।